मुखिया भूपेश बघेल ला यूपी विधानसभा चुनाव म मिलिस बड़का जिम्मेदारी। यूपी विधानसभा चुनाव म भूपेश बघेल ला बनाए गइस सीनियर ऑब्जर्वर। किसान सम्मेलन म बेमेतरा पहुंचे सीएम भूपेश बघेल दिहिस 477 करोड़ के सौगात। वक्तव्य म कहिस, छत्तीसगढ़ के किसान मन ला मिलत हे लाभ, अच्छा काम के नइ होवय प्रचार, भाजपा बगराथे दुष्प्रभाव। राजधानी म छत्तीसगढ़िया क्रांति सेना शुरू करिस जेल जाबो आंदोलन। नकली कीटनाशक, जीएसटी टैक्स चोरी, किसान आत्महत्या अउ फर्जी एफआईआर के विरोध म क्रांति सेना के सेनानी मन करिन बड़का प्रदर्शन। जेल जाबो के नारा लगात हुए रैली निकाल के दिहिस अपन गिरफ्तारी। कोरबा जिला के सूरा कछार म गांधी जयंती के दिन कांग्रेस सरकार के चुनावी वादा ला याद देवात हुए शुरू करे गइस पूर्ण शराबबंदी बर आंदोलन। सूरा कछार बलगी मुख्य मार्ग म महिला अउ नौजवान मन मानव श्रृंखला बना के विरोध दर्ज करात हुए शुरू करिन शांतिपूर्ण सत्याग्रह। कोरोना वैक्सीनेशन म महासमुंद जिला मारिस बाजी, लक्ष्य ल पूरा करत हुए जिला म होइस 100 प्रतिशत वैक्सीनेशन। जिला द्वारा 2 अक्टूबर तक वैक्सीनेशन पूरा करे बर लिए गए रहिस लक्ष्य। विधायक मन के दिल्ली जाए के सवाल म सीएम भूपेश दिहिस हंस के जवाब। कहिस, हर बात ला नइ देखना चाही राजनीति के चश्मा ले। विधायक हे स्वतंत्र, कहीं भी आ जा सकत हे विधायक। मैनपाट म प्रशिक्षु पुलिस जवान मन ले भरे बस के होइस हादसा। बस के पलटे ले कई जवान मन होइस गंभीर रूप ले घायल। सीएम भूपेश बघेल जानिस हालचाल, बेहतर इलाज बर दिहिस निर्देश। परसा कोल परियोजना के अंतर्गत अवइया ग्रामीण मन फतेहपुर के सम्मेलन के करिन विरोध। बाहरी एनजीओ द्वारा फतेहपुर म ग्रामीण मन बर सम्मेलन के करे रहिस आगाज। ग्रामीण मन परियोजना के करत हे विरोध। सम्मेलन म मचिस बवाल, आइस मारपीट के स्थिति। अउ कॉलेज के प्रवेश ले वंचित छात्र मन बर अउ मिलिस मौका। कॉलेज मन म प्रवेश बर बढ़ाए गइस तारीख, अब 9 अक्टूबर तक कॉलेज म लिए जा सकही प्रवेश। उच्च शिक्षा विभाग ले जारी करे गइस आदेश। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।